प्रकार से जब द्रौपदी ने ये कह दिया कि मैं तो अब भी कहूं तुझे, तू आंखों का अंधा, देखता आंखों से तो दीखता रस्ता अच्छा और मंदा। इतनी बात जब सुनता है दुर्योधन तो क्रोध में काफूर हो जाता है। सुन दुर्योधन जल गया, कहता एकदम नीच, साड़ी उतार नंगी करो इसे सभा के बीच। सभा के बीच करो नंगी, दुशासन बढ़ा अगाड़ी को, सती द्रौपदी चिल्लाई हाथ लगाते ही साड़ी को। और जैसे ही दुशासन द्रौपदी की तरफ बढ़ता है, इतनी देर में कर्ण खड़ा हो जाता है, कहता है कि मित्र, अभी रुको, साड़ी उतारने से पहले मुझे भी अपना इससे फैसला कर लेने दो, मुझे भी हिसाब किताब इससे करना है। इसने अपने स्वयंवर में मुझे एक दिन कंवारी का कह दिया था, जरा मैं भी तो सुन लूं कि इसके पांच पति हैं, ये औरत है, ये पतिव्रता नारी है या वेश्या? इस तरह से कर्ण क्या कह देता है और द्रौपदी क्या जवाब देती है, इस बात के द्वारा पेश है। पांच पति की पत्नी वेश्या, नहीं शर्म का पाणी। पापी करण होश में आ मती, बोले कड़वी बाणी। पापी करण होश में आ मती, बोले कड़वी बाणी। पांच पति तेरे पहले हैं और छठे मैं के हर्जा। सूत पुत्र को राज सभा में ना बोलण का दर्जा। एक पति की हो पतिव्रता, तुझे कहती वेश्या प्रजा। वारी नै दण गेरा गंग में, दिया झुका धर्म का नरजा। दो पुरुषों से भोग करे उसे हो, दो पुरुषों से भोग करे उसे कुलटा कहें ब्रह्म ज्ञानी। तेरे जात मात कुल धर्म नहीं करे अपनी याद कहानी। पांच पति की पत्नी वेश्या, नहीं शर्म का पानी। पापी करण होश में आ मती, बोले कड़वी बाणी। पापी करण होश में आ मती, बोले कड़वी बाणी। राजा से कड़वी बोली तू, राजा से कड़वी बोली, किसी तरह भी तू माफ नहीं। आज राजा घेर लिया गुंडों ने, रहा कति इंसाफ नहीं। हाँ, चक्रवर्ती का करे सामना, इससे ज्यादा पाप नहीं। नकटे मत ज्यादा बोले, तेरे माँ भी ना और बाप नहीं। नकटे मत ज्यादा बोले, तेरे माँ भी ना और बाप नहीं। इन पांडो के घर आई तू, इन पांडो के घर आई तू, बन के नाश निशानी। यार बणा दुर्योधन का घणी, जाणे राड़ बढ़ाणी। पांच पति की पत्नी वेश्या, नहीं शर्म का पानी। पापी करण होश में आ मती, बोले कड़वी बाणी। पापी करण होश में आ मती, बोले कड़वी बाणी। ओहो हो। की कड़वी बाणी नीम नासगी, वे बोल जहर से घुटे। उस दिन जांगे होश बिगड़ जो लक्षण धानी छूटे। जिनके बल पे गर्व करे वे बंधे बैल के खूंटे। जो अबला की आब लूट ले तो भाग एक दिन फूटे। जो अबला की आब लूट ले तो भाग एक दिन फूटे। हाँ, दुर्योधन का हुक्म मान ले रे, दुर्योधन का हुक्म मान ले, बण दासी से राणी। तने कुणबे में फूट गेर दी, बात सभी ने जाणी। तू पांच पति की पत्नी, वैश्या नहीं शर्म का पाणी। पापी करण होश में आ मत बोले कड़वी बाणी। पापी करण होश में आ मत बोले कड़वी बाणी। अब म्हारे में तै, अब म्हारे में तै एक छांट पांडों की छोड़ मेर दे। तू दुर्योधन का मिंतर है तो आग पे नीर गेर दे। राजा की हठनामी हो, कौन वापिस इसे फेर दे। धर्म की राह पिछाण करण तू तजिया मेर टेर दे। धर्म की राह पिछाण करण तू तजिया मेर टेर दे। हाँ, महाभारत भाषा में रच के, महाभारत भाषा में रच गुरु प्रेम ने कथा बखाणी। राम रतन उत्पात छोड़, तेरी दो दिन की जिंदगानी। पांच पति की पत्नी, वैश्या नहीं शर्म का पाणी।